जीवन जिंदगी सोने सरीक छी, पुन्हा मळेनी। मळेनी दुबारा। मळच काई? मळेनी। मळेनी करतानी। हा। कोबल। काई? विचार किदी मनेर माई। काई किदी? कोनी काई? हा। रोय लागी, कोबल काई रोय लागे, सेवालाल हे बोल। झूठो संसार से मळेरो झाड, सेवालाल हे बोल। झूठो संसार से मळेरो झाड, सेवालाल। आसो संसार छ। हा। झूठो छ केलागो संसार। हाव। कोबल केलाग। काई की? की संसार झूठो छ। झूठो छ केलागो। पछ? काई? छोड दिनी। छोडी। वाट दीदी, पाणीरी वाट दीदी। वाट दीदी, पाणीरी वाट दीदी, सेवालाल बोल। आबार हुयो। हाव। कोबल ऊपर देखेलाग। देखी। रोहिणीर मिनार माई। हा। रघुनाथ महाराज पोहार, ये याडीरो बेटा मोटो, उटनूर, वोरे सामती 51 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद ये भजने बदल। भाइयो, विचार करेवाच, हमारे बाबू पोहार, ताड़ी हातनूर, हमारे मित्र, ये याडीरो भतीजो, एरे सामती 21 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। हा। अरे भाइयो, हा, करतानी जीवन जिंदगी सोने सरीक छ, पछ ओर वाट दीटी। हा, पोहार बापूराव मास्तर साहेब, ये याडीरो बेटा, ओरे सामती ये भजने बदल 101 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। कोनी काई, ई झूठो संसार छी। हा। कोनी काई? हा। वाट दीदी, पाणीरी वाट। पाणी पाडो, रमी पर पाणी पाडो, सेवालाल बोल। पवार शेषेराव, हमारे कमला याडीरो मास्तरेती नानक्या भाई, रेवाळो ताड़ी हातनूर, एरे सामती 51 रुपया देणगी। ये कमला याडीर बदले परिया। हा। कसेन केरो जुमा? कसेन? पाणी पाडो, जमीन पर पाणी पाडो, सेवालाल। बूंद गली कोबल बाई बूंद पाडो, सेवालाल बोल। ए कोबल जना ऊ बूंद पाणीरो पड़ो पेटेर माई गो। हा। जना कोबल काई किदी? जना विचार किदी। वा वा। बोले करो। कोबल बाई गरबाओ वेगी, सेवालाल बोल। आओ जना बूंद पाणीर माई गो। गो। पेटेर माई जना कोबलेरो बोलणो। हाव। बंद किदी। किदी। कोनी काई? हाव। आसो संसार छ। उनके साधु संत के, संसार रावावे नेटका। कोठी न दिसावे फाटका। कोनी काई? हाव। संसारेरो मूळ छ। आसो घरियाणो छ। ई घरियाणो सेर लारी संसार छ। हाव। सेर माया ओतरी छ। छ। कोनी काई? मळेनी। करतानी याडीर माया छ। हाव। बापेर छाया छ। छाया छ। बाप चलो गो जेन भक्कम दन वेगे। वा, वा। भाईयो, याडी, हा, याडी चीज म्हणजे भारी। मोठ छे। कोनी काई? हाव। याडी म्हणजे दुनियार माई मळेनी। मळेनी। कोनी काई? हा। 3 पिसार याडी रच, पण बाप लाख। लाखेरो रच। हाव। पण याडी सवाई सेवा बालबचार वेनी। वेनी। कोनी काई? हा। ताणी ओर सेवा। हा। हमारे बापुराव मास्तर। वा। हा। धन्यवाद। वो याडीर सेवा आचे किदे हमारे ताडी हतनूर गामेम हम देखरेचा। वा, वा। कोनी काई? हा। ओर बोडी बेबीबाई। हा। कोनी काई? हा। हनु ललिताबाई शेषेराव। हा। हा। दिगंबर ओरो नानक्या बेटा। वा। आतरी दुरेती, हा, याडी पर नजर रखाडो। वा। थोडा ही दुखो तो आदिलाबाद ले जातानी दवाखानेर माई, हा, ओर इलाज करायो। हा। मेरे भाइयो, बेटी बेटाना याडी चीज खूप, हा, मामूली लागेनी, खूप मोठ भारी चीज छ। हा। ओंदुर माया कळेनी, माया कळेनी। कारण बेटी रोच। हा। बेटी रोच। हा। याडी सारू रोच। वा, वा। छोडगी, छोडगी। बोला। याडी छोडगी माडी आयलीन। काई केगी रे बेटा बोली। चारी बेटी रोरी तारी डालेमा, याडी अर्धा पाऊले, पाऊले। छोडगी, छोडगी। भाई वाह। काई केगी रे बेटा बोली। चारी बेटी रोरी तारी डालेमा, याडी अर्धा पाऊले, पाऊले मा। करतानी याडी रे बदले परिया, हा दिगंबर पवार, ओरो नानक्या बेटा लाडेरो, ओरे सामती 101 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। हा। मेरे भाइयो, करतानी केर छ। हा। करतानी केर छ। हा। कोनी काई? करण? हा। छोडगी, छोडगी, याडी छोडगी माडी हवेलीन। हवेलीन। काई केगी रे बेटा। बेटा बोडीन। चारी बेटी रो ढावलेमा। याडी हरदाव पावले पावलेमा। कोनी काई? हाव। याडी हरदावच कमला याडी। हा। भजन को। काय? छोडगी, छोडगी। हेलो। याडी छोडगी माडी हवेलीन। काई केगी रे बेटा बोडीन। चारी बेटी रोरी तारी डालेमा, याडी पावले मा। नवमेना। वा, वा। डीजे अरविंद भाऊ। नव दन पेटे माई वताई। नव नाडी रो। दूध पराई रे, दूध पराई। याडी री माया तुटगी रे, छोडगी, छोडगी। याडी छोडगी माडी हवेलीन। काई केगी रे बेटा बोडीन। चारी बेटी रोरी तारी डावलेमा, याडी पावले, पावले मा। कोनी काई? हाव। 9 महिना 9 दन पेटे वटाई। वटाई। नव नाडीरो दूध पराई। पराई। याडी बोजा वटाई। हा। पण आज माया तोडगी। तोडगी। छोडन चलेगी। चलेगी। कोनी काई? हाव। कारण चारी बेटी ढावळे मळायम रोच। रोच। चारी बोडी रोच। हा। ए भाईयो, चारी बेटी बेटा जमाई से रोच। हा। कसेना? याडीर माया जोस। हाव। कोनी काई? काई? याडीर माया जोस। हा। नवमेना। बोल। माई वटाई, पेटे माई वटाई। वा, वा। डीजे अरविंद। नव नाडे रो। दूध पराई रे, दूध पराई। वा भाई वा। याडीर बदले पर वर्णन करो छु। हा बा। याडीर बदले वर्णन करतानी हा। कार्यक्रमेन महागरी लेवाळ छा, आजी बोलेवाळ लोक छ। वा, वा। बोलेवाळेन सेना आपण, हा, सेना आपण वेळ देवाळ छा। वा, वा। हा, करतानी महाराज लोक, संत आले घरा, तो दिवाळी दसरा। वा, वा। संतेर सन्मान करणू लागच नी तो, हा, संतेरो अपमान जर करना के दुःख वे जावच, आवडा बी कार्यक्रम करतानी निष्फळ वे जावच। हा। ई हमेन ऊ मालम छ। करतानी कती कती दुःख वच। रातेन 1 बजे ताणो मधुकर महाराज आणि आपणेरो कार्यक्रम हुयो। काई संतोष भाऊ, काई ओ कार्यक्रमेरो लाभ लीधे लोक। वा, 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 वा। करतानी मेरे भाइयो, वसोच कार्यक्रम आज निकळी चाय करतानी म आस करू छु। वा। कारण याडी बदले वर्णन गारो छु। हा। कोनी काई? हा। करतानी, हा। ओर कर्मेर माई जो लखमेले छ, जको। ओतराज मनक्यारो फळ रच। वा। जते ताणू आपणेन रेर छ, हा। ओते ताणू रेर छ। हा बा। अब म बोलरो, बोलतो बोलतो चले जाई। तो भरोसो तो काई तमेन काई भरोसो? छेनी। हा, काई विश्वास काई? छेनी। छेनी करतानी धर्मू जाधव, हा, ताडी हातनूर, एरे सामती 21 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। मेरे भाइयो, आजी महाराज लोक, आजी पामण आरेच। करतानी पामण मंडळी पुरी आवगी। तो हा, आबे महाराज, कती बी 20, तो ए मंडपे मायर बेसेर कोशिश करणो, से लोकुन दिखाई जाई, दिखाई चाय, का कतो, हा, नी तो महाराज आरोच करन केऊ करा हम, अन तू न दिखावन उठलेन चले गे तो पछ काई तारो ही फायदो छेनी, मारो ही फायदो छेनी। वा। हा। बराबर छेनी। कोनी काई? हा बनी। हा? हा। तोन अगरच्या खेतारीच करले रे, बुंडाच भकम लगाले रे, तो धुरी आन बेस। हा, करतानी खेर मेरे भाइयो। हा। हा? कारण जीवन जिंदगी सोरे सरीक छ। मळेनी। पुन्हा मळेनी, पुन्हा। मळेनी। कारण चार बेटान जलम दिनी, चार बेटीन जलम दिनी ई याडी। हा। हा, येर माया देखो। कस? हा। भगवान तेरी माया। कहाँ धूप तेरी कहाँ छाया। कोनी काई? हवे। भगवानेर माया छ। करतानी पवार कुळेर माई। हा। ई याडी चलेगी। चलेगी। दे दू चेल। लालसिंग राठोड, हा, रमेश, ताडी हातनूर, हमारे बापराव भेनोईरो ससरो आणि साळो ओरे सामती 51 रुपया देणगी, धन्यवाद। कतरा भले नाम छ रे, 51 रुपया भर्या। हा। हा, करतानी केर छ। हा। कोनी काई? हा। जिंदगी दुबार मळेनी। मळेनी। याडी चलेगी। चलेगी। अब आवच काई? आयनी। आयनी। हा। कारण ई जीवन जिंदगी वस। कारण भेने वंदुर घर आवच। हा। कोनी आज याडी छेनी। छेनी। भेनेर माया थोडी कम वे जावच। वा वा। कोनी काई? दुःख छ। दुःख छ। हा वा। कारण भेने हा। नहीं बलाए तो भाई आवच। आवच। भेने आवच। हा। तू नहीं बलाए तम से भाई वेन तो भी भेन आवच। कोनी काई? वा। वो आवच, कसेन आवच? हा। थोडसेक वेळार माई केर छ। हा। कोनी काई? हा। मत बलावी रामने ती आई पाच। आय। रपियारी राखी बांधेन लाई। बोल, बोल। बलावी रामने ती आई पाच। रपियारी राखी बांधेन लाई। हा। मत बलावी रामने ती आई पाच। रपियारी राखी बांधेन लाई। मत बलावी रामने ती आई पाच। रपियारी राखी बांधेन लाई। मत बला वीरा मार मनेती आई। 5 रुपया राखी बांधेन लाई। कोनी काई? हा। आवडा भेन भाईरो प्रेम छ। प्रेम छ। हा? हा। कोनी काई? हा। चार भेने अन चार भाई बेसगे। वा। भाई कनी एक भेन बेसगी तो? तो कसो मळाव स्वभाव। हा। हा। वा। कोनी काई? याडीर माया भरन निकळच। हा। कारण भजन को। काय? मत बलावी रामने ती आई। मत बलावी रामने ती आई। ए, चोळी चायेनी साडी, साडी चायेनी। माडी चायेनी, हवेली चायेनी। बोल, बोल, बोल। अरे पगेती चालन आई, वा भाई। हवेली चायेनी, हवेली चायेनी। बोल भाई बोल। मार मचालन पगेती आई। 5 रुपयारी राखी बांधेन लाई। ए मत बला वीरा मनेती आई। 5 रुपयारी राखी। वा भाई वा। ए, हा। पिसा चायेनी, 4 टका चायेनी। वा, वा। डीजे अरविंद भाऊ। पोळी चायेनी, गलवाणी भायेनी। वा भाई, वा भाई, वा। मारे मनेती बोलेन आई। ए वा भाई वा, भाई वा। ए पिसा चायेनी, 4 टका चायेनी। बोल, बोल। लगा। चल, चल। काई चायेनी? काई? पोळी चायेनी, गलवाणी भायेनी। वा, वा। मुंडा अरविंद डीजे। मारे मनेती बोलेन आई। 5 रुपयारी राखी। वा भाई वा, भाई वा। 5 रुपयारी राखी। कोनी काई? हा वा। करतानी वरो मनेर विचार। हा। विराती बोलेरो रच। हा वा। भेनेन मत बला। बला। ओर मनेती आवच। आवच। पण वसो दयाळू भाईच आवच। प्रेम छ। कुण बलायो? कोण? कोनी काई? हा। बलायो। हा। केना? केन बलाय? भगवान। हा। दुरोपताना। हा वा। कृष्ण भगवान। हा। कोनी काई, एक टेमे पर साडी पुरायच। पुरायो। असो भगवान दयाळू छ। हा वा। ओसो भाई रो भेनेरो प्रेम छ। प्रेम छ। कोनी काई? हा वा। प्रेम द्यावे, प्रेम घ्यावे। प्रेमच्या जगामध्ये इसावे। कोनी काई? हा वा। चार भेने छ, चार भाई छ ये। वा, वा। करतानी। हा। जाधव रोहिदास, सास टांडा, सैदपूर। सैदपूर, सरपंच साहेब, वा। हा, ओरे सामती 101 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। सगासण आये कोणती काई को? हा वा। सगासण आये कोणती? दमेती। हा, आणि भेन भेनोई बी आये कोणतीच। हा, हा। कोनी काई? हा वा। ओ, आव तो कार्यक्रम छू। हा, नियम। कोनी वळकाणी येर माई काई छ कतो सगासण मित्र जन कळच। कुण कुण रे जको? हा, पण कळरो का कोनी? कसेन? हा, हा। कळच काई? कसेन? कारण केर छ। हा। मत बला वीरा मनेती वा भाई वा। यशवंतराव धनसिंग भीमपूर, ए याडीरो जमाई, एरे सामती 51 रुपया। आनंदराव टीचर, हा, जाधव आनंदराव टीचर साहेब, रेवाळो ताडी हातनूर, ये भजने बद्दल 51 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। मेरे भाइयों, बोले जैसे चाले, त्याचे वंदावले पाऊले। एक बोलता एक चालता, त्याचे मुख नाही पाहावे। कारण साधू संत कच। काय? मग कोनी केरो? हा। साधू संत कच। कच। कारण जीवन जिंदगी सोने सरीक छ। दुबारा मळेनी। पुन्हा मळेनी। हा। हा, ई हाट छ। हा बा। आज भरागी। हा। सवार उठ जायवाळ छ। हा। आपण हाट छ नी मंगळवारे। हा बा। हा। कालेन उठगी। 8 दनेर बादच हाट आवचू। हा बनी। आणि मनक्या जे बेटेचा, हा। तो आपण 8 दनेर पामण छा, एर माईती कुण जावच? जकोण आणि कुण रे जावच? हा। वो आपणेन केतु आयेनी। केतु आयेनी। काई तमार माई मरू चुको, हा। काई तमरो चुको, केरी काई विश्वास छेनी। छेनी। विश्वासम फलदायकम। हा, विश्वासम। ना विश्वासम नासम नासम। हा बा। कारण हे जीवनेर जिंदगीर सारू, हा। भजन कीर्तन कशासाठी? माणसात माणूस। माणूस केण्यासाठी। वा। संत लोक कच, मनिक्यापण लायर विये, हा। तो ई जागा मळची, ई जागा मळे। गुलाब महाराज रेवाळो रागापूर नागलकुंडा, ओरे सामती, हा, घोडेवाला दादा, हा। घोडेवाला दादाजी, एरे सामती 51 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। हानोत। हा, राठोड दशरथ, कंडक्टर साहेब, हसीनापूर। हा, ओरे सामती 101 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। मेरे भाइयो, कारण केर छ। काई? जिंदगी पुन्हा मळेनी। मळेनी। कोनी काई? हा, मळच काई? मळेनी। मळेनी, जिंदगी पुन्हा मळेनी करतानी भेन भाईर आशा करच। हा। हा, आशा। आशा भारी मोठ चीज छ। वा। मा मरी जाणू। पण आशा न मरणू। वा। राठोड किशन। जमाई। जमाई ये याडीरो मामडपल्ली। हा, एरे सामती सुद्धा 101 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। कोनी काई? हा बा। करतानी ई भगवानेरो प्रार्थना करेच, भगवान, तू आहे तुझ्यापाशी, पण मी जागा चुकलासी। वा। ये जागेर काहीतरी हमेन थोडा बहुत तरी नारदेर गादी छ। हा। आणि ये नारदेर गादी पर या ज्यादा दूर जातानी काही किदे तो संत लोक कच, हा, काय बोलावे, हा। काय बोलावे आणि काय ऐकावे ह्याच्यामध्ये काय समजत नाही। वा। कारण संत लोक कच। काय? कोनी काई? हा। हरीरो भजन करणू लागच। हा। आणि कळेवाळ वात सेन कळेनी। कळेनी। कळगी जेन मळच। जेन कळच। ओन मळच। जेन कळेनी। ओन कनाईच काई मळेनी। जेन कळच बी। हा, ओन मळच बी। मळच बी। वा। ई जागा छ, ई जागा छ। ई आतरी पवित्र जागा। हा। हा, घर मळेनी, विश्रांती मळेनी। वा। करतानी राठोड राजू रेवाळो मांबडपल्ली एरे सामती 51 रुपया, हनोज गणेश जाधव। हा, गणेश जाधव किशन ताड़ी हातनूर एरे सामती सुद्धा 11 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद।